नमस्कार दोस्तों, आप लोग देख रहे बानी भोजपुरी हिट न्यूज चैनल। तो बहुत बहुत स्वागत बा। तो आप लोग के बता दी कि खेसारी लाल यादव जी के फिल्म रहे मेहंदी लगा के रखना थ्री, जो कि अभी फिलहाल में तीसरा सप्ताह में जो कि सिनेमा घर में चल रहा बा। जी हाँ बा, जो कि मेहंदी लगा के रखना थ्री फिल्म सिनेमा घर में तीसरा सप्ताह चल रहा बा। जो कि सिनेमा घर के लिस्ट आप लोग स्क्रीन पर और डिस्प्ले पर देख सकत बानी। करीब अभी तीसरा सप्ताह में मेहंदी लगा के रखना थ्री फिल्म जो कि 35 गो सिनेमा घर में चल रहा बा। जी हाँ, जो कि 35 गो सिनेमा घर में मेहंदी लगा के रखना थ्री फिल्म जो कि तीसरा सप्ताह में चल रहा बा। जो कि 2020 के सबसे सुपर डुपर हिट फिल्म बा मेहंदी लगा के रखना थ्री फिल्म, जो कि सिनेमा घर की लिस्ट आप लोग स्क्रीन पर देख सकते बानी। आप लोग अभी तक मेहंदी लगा के रखना थ्री फिल्म न देखले बानी तो आप लोग भी सिनेमा घर में जाकर देख सकते बानी। जो कि खेसारी लाल यादव जी के और सर अप्सरा के सबसे सुपर डुपर हिट फिल्म मेहंदी लगा के रखना थ्री फिल्म बा, जो कि तीसरा सप्ताह में भी चल रहा बा। सिनेमा घर की लिस्ट आप लोग के स्क्रीन पर बा, तो आप लोग भी देखिए और देख कर कमेंट बॉक्स में बताइए कि आप लोग के देखे में कैसा लगल और इस रिपोर्ट के बारे में का राय बा, का विचार बा, आप लोग नीचे कमेंट बॉक्स में बताएं। फिलहाल में इतने, फिर से मिलेंगे नेक्स्ट वीडियो में। जय हिंद, जय भोजपुरी।